हेलो बच्चों, का हाल चाल? कोई भी संख्या ला विस्तारित रूप में कैसे लिखथे या विस्तारित रूप में कैसे जोड़थे, चलो मैं आप मन ला बतावत हूँ। तो विस्तारित रूप में लिखना मतलब का होथे कि ओला फैला के लिखना या विस्तार पूर्वक लिखना, या कहे ले स्थानीय मान ला जोड़ के लिखना ही विस्तारित रूप कहलाथे। तो एकर स्थानीय मान निकालबो और जोड़ देबो तो विस्तारित रूप बन जाही। तो स्थानीय मान पता होना चाहिए, अगर नहीं पता तो ओकर बर एक सरल तरीका है स्थानीय मान निकाले के। तो 4 के स्थानीय मान निकालबो, 4 लिख देबो। 4 के बाद के ठन अंक है? 1, 2, 3, तो तीन ठन शून्य, 1, 2, 3। ये हो गए 4 के स्थानीय मान 4000। 0 के स्थानीय मान निकालबो, सबले पहले लिख देबो 0। 0 के बाद के ठन अंक है? 1, 2, दो ठन है, तो दो ठो शून्य धन। 5 के स्थानीय मान निकालबो, 5। 5 के बाद के ठन अंक है? एक ठन अंक है, तो एक शून्य धन 2। 2 के बाद के ठन अंक है? नहीं है, मतलब शून्य लगाना नहीं है। तो ये हो गए 4052 के विस्तारित रूप या विस्तारित रूप में जोड़ना कथे ला। अब दूसरा उदाहरण देखथन, इकाई, दहाई, सैकड़ा, हजार, 10,000, 72,468 के। तो सबले पहले 7 के स्थानीय मान निकालबो, तो सबले पहले 7 लिख लेबो। 7 के बाद के ठन अंक है? 1, 2, 3, 4, तो चार ठन शून्य, 1, 2, 3, 4। ये 7 के स्थानीय मान हो गए। 2 के स्थानीय मान निकालबो, 2, 1, 2, 3, तीन अंक है 2 के बाद, तो तीन ठन शून्य, 1, 2, 3 धन। 4 के स्थानीय मान निकालबो, लिख लेबो 4। 4 के बाद के ठन अंक है? दो अंक, तो दो ठन शून्य, 1, 2 धन। 6 के स्थानीय मान 6, 6 के बाद के ठन अंक है? एक ठन अंक, तो एक ठो शून्य धन 8। 8 के बाद के ठन अंक है? एक भी नहीं है, तो कछु लिखना नहीं है। तो ये हो गए 72,468 के भी विस्तारित रूप। तो आशा है आप मन ला समझ आ गिस होही विस्तारित रूप में कैसे जोड़थे और कैसे लिखथे।